निम्है गने अर्जी नना चाहदम एम, एम्है मात्र चाला टोंका अरका 2 महीना मंजकी रई, 3 जून के अरका रअदम चाला टोंका, और ओन महीना नू मात्र एम्है पद्दा नू कुन 17 गो एड़पा नू चाला झंडा बरचकी रई, और पूरा मन्ने मास बरचकी रई, 17 गो एड़पा नू। मात्र 2 महीना चाला टोंका अरका मंजकी रई, और 1 महीना के अंदर नू 17 गो एड़पा नू चाला आयो बरचकी रई। और अक्कुन 21 गो पूरना बाकी रई, तो ई सब नम्है चाला टोंका नू संगे चिआ गे और अगुवाई नंजकी रई मंजू दाई और चितरंजन दादस बहुत दव ती एख नंजका रअनर, जो कि एड़पा एड़पा नू अक्कुन ओन महीना के अंदर नू 17 गो एड़पा नू बरआ चुकरकी रई। तो आ लेखम होरमर दव से विश्वास ननोर, तो दवले हन्नी मनो, होरमर गे आशीर्वाद ख़क्खरो, और हेलो, हाँ तो इसन एम होरमर अक्कुन थोड़ा सा आगे जो नीम पीछे मन के काल के, काल की इमदा ज्यादा भर नी मनी, सामने वाला रे तिरखोर जोर तो फिर दिक्कत मनो कालो। से ले होरमर ती अर्जी रई कि थोड़ा सा नीम पीछे मना काला, दव ती एहर के और निम्है सामने अक्कुन भजन पाड़ा लगदम। तो एम्है संगे चिआ लगी रई एम्है चाला टोंका नर गाचका धरम दाई। इतना बड़का शक्ति है झंडा में कि कहे के ना खाओ। इतना बड़का शक्ति हो कि झंडा में कहे के ना खाओ। ई झंडा तो ई तीन गो लकीर दिखत है नहीं? तीन गो लकीर दिखत है, लेकिन इतना शक्ति और छोटका है। हमिन तो कितनो बड़का ही है, लेकिन हमिन तो पूजा करे ले इतना हिम्मत नहीं दिखाई और शक्ति नहीं दिखाई होला। सरना जाए ले, चाहे घर में भी पूजा करे, भात सिजलो तो कने करछुल से के दिखिल थारिक नहीं। से ले चाला माँ एखन सबके याद करुआत है। याद सबके जरूरी करना है। पढ़े लिखे एखन छउवा मने छोटे छोटे हतुन मने पढ़त हतुन, उनके छोटे से याद करुआबे ABCD, तब जाके पास होतुन, तब जाके छउवा मने आगे बढ़बतुन, हतुन होए हाड़ी और होए दारू और होए भट्टी घर जातुन और तले कने घर दुराव से के देखबत। जय धर्मेश। जय धर्मेश। एकाबारी में कोनिया बरी चाला आयो चैन भर के। एकाबारी में कोनिया बरी चाला आयो चैन भर के। या वचन मेनर की, का वचन मेनर की, आयो चैन भर के। बरी में कोनिया बरी चाला आयो चाली बरके। मेनर की पारवचन मेनर की आयो नीन चाली बरके। मेनर की पारवचन मेनर की आयो चाली बरके। मेनर की पारवचन मेनर की आयो चाली बरके। एका तरती सरना झंडा बरचा, कोड़ो खड़न बिल्ली नंजा। एका तरती सरना झंडा बरचा, गोटे राजिन बिल्ली ना। जय धरम। होरमर शांति ले होर, शांत मन।